जय जोहार संगवारी हो, राम राम। आज आहन हमन अब फिर से बाड़ी, हमन एला कोड़े बर आहन, मतलब जो हरी सब्जी बोथन ना, ओला कोड़े ला आहन। तो मैं हा अपन ला कोड़ रहे हूँ, अभी अपन ला कोड़त हे वही दे। एला मैं कोड़े हँव, ए वाले ला, अभी वाले पीतम कोड़त हे दे। अभी बचे कर एक कन, तान कोड़ा के करो, हवती अउ काम देवत नानी हे, तेला ओला करे लगही। तो अपन पानी पियत हे बेचारा, एकदम चिल्ड वाटर पियत हे। तो संगवारी हो, एला अउ दे वाला अउ कोड़े हन हमन हा। अउ अभी आमा धर के आवत, ओदे नाश्ता, एकदम थोड़ा नाश्ता करे बर, ओला दे वाला। ये वाले मैं खाऊँ, वो बड़े खात हे, छोटा वाला खात हा। अउ हा घर जाहूँ, ऐसे कहात हा, अउ घर जाही कहात हा, ओकर बाद महूँ जाहूँ थोड़ा देर बाद। भाजी तोड़त पटवा भाजी हा ओती। अउ हा भिंडी हरे ओमा, ओमा भिंडी हे, अउ चीज भाजी हरे, ओमा भाटा फरे हे। अउ दिन कम फर गिस, आज जादा फर गे हवय, अउ दे तोड़ डरे हवय दे। अउ पटवा भाजी, लाल भाजी भी एक आठो, ओला तोड़ रहे ना। अब मैं खाऊँ आमा ला, ओकर बाद मिलथन। तो संगवारी हो, मैं खाता हूँ आमा, ओकर अभी देखो आमा खाता हूँ दे। अब घर जाहूँ मैं आमा खा के, तो मिलथन अगले मिनी ब्लॉग या ब्लॉग में। बाय।